देवरा के लेके सुतो बोय सखी लड़कोरे कहाई बहो लड़कोरे कहाई बहो लड़कोरे कहाई बहो ठंडी बाइल मन अगुताई सैया बारे हो ठंडी बाइल मन अगुताई सैया बारे हो हाय हाय देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई बहो देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई बहो ठंडी बाइल मन अगुताइल सैया बारे हो ठंडी बाइल मन अगुताइल सैया बारे हो हाय हाय देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई बहो देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई बहो लड़कोरे कहाई बहो लड़कोरे कहाई बहो लड़कोरे कहाई बहो सोनिया करे लहत दासा आ देवरे पोपाटे नु आशा आशा 9 महीना भइल शादी के रह गइनी उनके आशा रह गइनी उनके आशा रह गइनी उनके आशा हाय हाय सोनिया करे लहत दासा आ देवरे पोपाटे नु आशा आशा 9 महीना भइल शादी के रह गइनी उनके आशा 9 महीना भइल शादी के रह गइनी उनके आशा भइल बगावना जब से तो हमर पलंग नहीं लले बा भइल बगावना जब से तो हमर पलंग नहीं लले बा देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई बहो देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई परे राकेश रिया हाथ सोया बड़े नहीं उत घरे घरे प्रदीप देवर हाथ हमार रोज मजा उत हमारे रोज मजा उत हमारे रोज मजा उत हाय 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 राकेश रिया हाथ सोया बड़े नहीं उत घरे प्रदीप देवर हाथ हमारा रोज मजा उठा मारे प्रदीप देवर हाथ हमारा रोज मजा उठा मारे पर नहीं तो हमारो तमोर दे मौगा मिलल बारे हाँ पर नहीं तो हमारो तमोर दे मौगा मिलल बारे हाय हाय देवरा के लेके सुत बय सखी लड़कोरे कहाई बहे देवरा के लेके सुत बय सखी